सावरिया सावरिया रे सावरिया दरना दरना (1996) में वो गीत लिखाई रहे मालिक। मालिक जीवन बीतत जा रहा बा, वो गीत के आज लेके हुई जवाब ना दी हो। दाहला पकड़ता सरवा सब खेली लेनु मलिका चाचा, सरवा सब खेलत हो कब दाहला पकड़ आ वही दाहला पकड़ ताश पर हिंदू मुस्लिम सिख ईसाई सबकर जीवन आधारित बा। गीत के ध्यान से सुनो कभी कहां ले दिमाग दौड़ेले बड़े। हां हां 29 पर ना दाहला पकड़ एगो जीव रूपी दुल्हन के एगो संत समझाओ तरे राग भैरवी में ही बा कि करी हम उत्तम कर्म कमाई हे मृत लोक में नरतन पाई। फिर हमरा मुखिया चाचा जी कमेटी के मलिकार मानी लो, 100 रुपया आशीर्वाद यानी चाचा के बार बार गोल लगता नहीं। जनी भूल जाई हम आया के बजरिया तो एक दिन जाए के बाहर के कचहरिया सब जाए की बाहर के कचहरिया सबसे बड़ पति का हो दाहला पकड़ में एका दमच देव कोनो काम ना करे बुद्धि तरवा को हम के ना केहू डीक ना मार दी तो डीकवा मरबा तोहरो दहिने तो कहू बैठल बा फेर हो एकवा से मार दी तो उठी। सबसे बड़ पति एका हो रह जतने है कॉल में एका से भगवान एक है तीनों लोक के दाता माता पिता वही है सबकी नैया पार लगा। दूगी नहीं है कोई दूजा उनके प्रेम से करना पूजा तीगी 3 दिन के भी आए उमरिया में तो एक दिन जाए के बाहर के कचहरिया सबका जाए के बाहर के कचहरिया
कहाँ ले पहुंचल बन जा हमने तीगी 3 दिन के भी उम्र में चौगा का हो क्या हो जौना इंसान के अंतिम में चौगा ना भेटाइल जन है कि उनकर जन्म ले हल स्वार्थ ना भइल अंतिम में 4 आदमी तरह कान्हा ना देहले तो तू अपना आदमी में गिनता रहो चौगा 4 कहार मिलके मरघट घाट तक पहुंच गई है चौगा 4 कहार मिलके मरघट घाट तक पहुंच गई है पांजा 5 भाई मिलके हमें योगी याद हो रही है पांजा 5 भाई मिलके हमें योगी याद हो रही है छाता छठी रात के बाद लिखल दिनांक के ऊपर साता शास्त्र पुराण के लिखल बा अछरिया में तो एक दिन जाए के बाहर के अछरिया सबका जाए के बापू के अछरिया अर्जुन भाई हमारा सिविल इंजीनियर साहब बलिया गांव जिला छपरा बहुत बहुत पुरस्कार फेर देनी भैया के बार बार शुभकामना बा और शुभ नाम का बा रुदल जी बार बार हार्दिक अभिनंदन करते हैं रुदल भैया डीजल नाम हुआ रुदल रुदल हइलो नी पिछवा से कहता साता शास्त्र पढ़ के लिखल बा छरिया में 8 का हो क्या हो 3 घंटा में एक याम होला अष्टयाम माने 8 का 24 घंटा होला का अष्टयाम कहल जाला वही का 3 घंटा के एक पहर होला आ 8 पहर में 8 का 24 3 रात दोनों बीत जाला 8 पहर के होला दिन रात ये भाई नहला 9 महीना माई गर्भ में ढोली ये भाई दहला पकड़े कर नाम हो दहला माने का गुलाम पकड़ नाम ना रही बीबी पकड़ना रही दहला पकड़े पर ध्यान दे हम लोग एमे 10 गो दुआरी देहिया में आज ये 10 पर पकड़ क लेला ओकर फेट हट जाला हई फेट ना आवागमन से मुक्ति आकर 4,84,000 जाति जीव जल थल नवासी सिया राम मैं सब जग जानी करहु प्रणाम जोरी जुग पानी 84 लाख जोनी से तार फेट हट जाई कहां चल जइबो जहां ध्रुव गइले प्रहलाद गइले सबरी गइली अजामिल गइली बैकुंठ में हरि जी के शरण में स्थान मिल जाई में 10 गो दुआरी बजान तर कि ना हमरा के ना देल हल कोनो बात का बा 10 गो दुआरी बा में नहीं खलो गिन ले कहां बा नहीं खा देख ले दुगो अखिया दुगो कानावा 4 नकिया में के दुगो 6 मुहावा 7 एगो नाभि 8 लोक बाई खुला नहीं खे 8 गो भइल नु दुगो बता दी कि बुझ जाम लू एक गियर बैक गियर बेरा हो गइल ओकर बेरा हो गइल बा फेंके वाला एगो रेडिएटर है एगो चेंबर ऑफ कॉमर्स मारेला भुस ओकर बेरा हो गइल बाटे कुकर है ओकरे नाम कुकर हो खाना पकने से पहले सीटी जरूर बजाता है दहला खोली 10 दरवाजा गुलाम परी सेवा काई बीबी फंसा कर रखी है माया के बजरिया बीबी गृह लक्ष्मी है कब जब परिवार बांध के चली है तो आना तो घर घर एक संग भाई दुगो खेलले बड़े वो लोग के परिवार बटाए के हो मेहरारून के दिन हो झगड़ा लगा लगा कोड़िया कोड़िया आ केहूंगा बटवाए तारी सब न तो एक भाई बाणे रह जास एक भाई के बियाह भइल होके जीवन भर अलग हो सकता ना होइए नहीं कर सकता आज जरा लड़का भाई का बहु होशियारी करे ले मलिकार बना दी उनके के जिनका केहू नहीं के खर्चा करी है तो कहां करी है जल्दी रहे भगवा होगा बारह हम चैतो का दिले रोज कौन टेंशन बना बीबी फंसा कर रखी है माया के बजरिया में तो सबका जाए कि बाहर के कचहरिया बीबी माया हो आ एका भगवान तो बीबी के एका के बीच में बादशाह के हो के है बादशाह यदि बीबी में ठेक जाई हैं तो प्यार हो जाला आ है बादशाह ऊपर एका में ठेक जाई हैं तो वो पावरफुल हो जाला एका के जस्ट बाद स्थान मिलेला जेकरा के जमराज कह जाला वो बादशाह हां हां हां
ए चाचा जाके ओ बदशाह से तू कौन बहाना बनैबो साचे साचे कहतानी ओह दिन पड़ी पछतैबो लोग कहला कि बुढ़ापा भजन के दिन है हरे राम बा साधु जी बा हम कहले ना बुढ़ापा भजन खाती होइए ना हां वो तो तुम मजबूर होकर न भजता रहो हाँ दुख में सुमिरन करबो कहियो भगवान तारा पर दया ना करे ना असली भगत तू हजे सुख में कामे आवे आ सुखे में भगवान के जपल शुरू कर देल बताओ ओकरा दुख होइबे ना करे ना ना अब हमनी के भगवान को मन पड़ता रे अब कमाइल रंगबाजी कइल तले केहू के भगवान याद पड़ता रे ना जब सब धन बेटा ले लेलस गहना गुड़िया सब छीन लेलस हां धनवो गइल आ तनवो गल के रंगा हो गइल बकुची बनल बाड़ो जब सब ओरा जाए तब कहो कि हे भगवान अब तू ही बाड़ो आ काहे ओकरा पहिले वो भगवान जी मर गइल है जब जवान रहे। हम याद करिले भगवान शुरू से जपबो तबे तोरा पर कृपा होई मित्र के पहचान धन दौलत बा पियावत खेवत बड़ा तब ना होई ना मेहरारू के पहचान गरीबी में कोई जला कि गरीब बड़ा खाए के नहीं खे तब तार साथ ना छोड़े बेटा के पहचान कब होला कब पापा पापा कहता गोड़ लगता तू है मैं पुत्र की पहचान शादी के बाद पता चलता है कि पुत्र मुझे कितना मानता है हाँ मित्र के पहचान मुसीबत के घड़ी में फसल होबो तहवा होला भाई के पहचान कि उससे लड़ाई लग जाए तहवा होला समय बा पहचान है कि निमना में तो सार मिले ले बिगड़ला पर बहनोइयो ना मिले ले हम तो माई बाप के मानी ले अपना बना रहबो 5 पैक पियावा तोरा घूम के वाह भाई पी ल तो तेरे को पियो कर जुट जाए गिलास ले ले हम भूजा ले ले बनी तनी बढ़ा दिया हमार चिप्स बा हमरा लगे आ जब वो राज आई तब केहू पूछे ना आई कि का भाई महुओ चैनल भेटाइल हो कि ना ऐसे बनले में भगवान के भजन करो अच्छा यातना बड़ दुनिया बा माली हाजी हातना एक से एक अनुभव चाचा लो भी बानी सर्विसमैन लो भी बानी ई बताई कि यातना लोग जब बैठल बा केहू के चैन बा ना कहीं का चैन बा काहे ऐसे कहीं कर बेचैन वाला खत्म हो गइल बा जन्नी केहू के चैन नहीं के एक से एक धनी खथुआ राज के खतन डुमराव नरेश के चैन बा ना नो बाबा साइकिल वाला बेचैन बड़े कि मोटरसाइकिल किना जाए पौड़ी ना मारे के पड़ी हां मोटरसाइकिल वाला बेचैन बड़े कि बोलेरो किना जाए तो पूरा परिवार घूमी हां बोलेरो वाला बेचैन बा कि स्कॉर्पियो किनाई तो गचकी में गुचुक गुचुक करी एकदम डांड पर गद किना लागी तो स्कॉर्पियो वाला फेरा में पड़ल बा हां एगो फॉर्च्यूनर ले जाइत न हां प्रखंड में नाम हो जाए हां आ फॉर्च्यूनर वाला बेचैन बा कि एगो 1.5 करोड़ के BMW गाड़ी निकलल बिया हां ऊ किना जाइत न तो जिला में नाम हो जाए हां आ BMW वाला चैन में बड़े ऊ बेचैनी में कि एगो हेलीकॉप्टर लिया जाइत न हां तो छते पर से उड़ जेती तले बाछी उछुआ दिए लो होगा में उड़ गई कइले होगा वे जले जिया तरह तले केकर धन ले ली कौना भाई से बेईमानी कली केकर जमीन लिखा लिया का लिखइबो हर बाप दादा बेचले होई गरीब हो गइल होई 3-4 पीढ़ी के बाद फिर कमासुद बनबो तू लोग लिखावे फिर जन बेचता देखी निमना खानदान में एकदम प्योर एगो लड़वंश जन्म ले ले जैसे बाप दादा जुगोले बड़े कतना मेहनत से आ एगो बहुवंश पैदा ना होई नु त धनी का हवा धनी के होते चल जाई है गरीब का गरीबे होते चल जाई भगवान जी कहले कि ना एगो बहुवंश भेजत तनी जैसे मेहनत कर के रात भर गो नहीं के कमैले बड़ा पैसा बिटोर के घर दुआर बना के लिखौले बड़ा लागी बेचे हार्ट फेल कर जाए तू चल देबो जमीनियो चल दी बराबर फेरा में रह के पड़त यही से भगवान एगो निमनाज के जरी बाउर भेजले जैसे हमर में सुमित सिंह बानी हां जी बराबर जन्नी ऐसे कोनी है कि धन दौलत कुछ हो ना मालिक जेकरा लगे नई खे अगरबत्ती देखावता मालिक दोनों बेरा संझवत मेहरारू गरीबी है बारतिया दोनों बेरा अगरबत्ती देखावता रहे लक्ष्मी जी दयाल होखो तब वो लक्ष्मी जी खाही भरावतारी आ मोड़वरिया चुतारा तोर गोडिया दबले रह सका दवा के नीचवा हां आ कनी के धन नहीं खेवला लक्ष्मी के सवारी जन तनी का हो का उल्लू उल्लू वो सार के जब लौकी तो राती के लौकी दिन के लोक बने करो आ उल्लू निमना घर जाई उल्लू मंदिर में जाई ना संत के लगे जाई ना वो राती खन कुचाका मार के ओइसने जगह पर जाई जहां काम चालू हो के सही होई जाई गलती जुआ हो तो कता हाथ चल जाई वाह तो लक्ष्मी जी कब कहां चल जाई है ओकर कोनो तय नहीं है कहे अरविंद अभियंता जाके आज सभा में सिर झुका के उमर ढोल जाई तो का करबो बुढ़रिया राम कहे के बा कहता का राम कहो
तो का कहबो अरे बाबू लाम लाम मैं मर दे राम कहो राम चाहबो कहे कहाई दांत हइए नहीं खे जीभ सुखल रहत या खाओ खाओ खांसी बा दामा के भी पेशेंट हो कहो गइल काका राम राम अठजामो में तरह के हो ना लगे पुरनिया हो जे बतो जान तलो के उच्चारण गबड़ा देबो सबे गई हरे राम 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 हरे हरे आ जकरा मुंह में दांत नहीं के पुरने बलबा उ का गई है हले लाम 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 हले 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 केतना केतना हले तो पाठ जब में बिगाड़ दे बता रामो को हल लेखा जा कृष्ण कहे के बलबो का कृथिन ताले ओही में कोनो पॉलिथीन वाला मार के आ जाएगा का कृथिन कहले बड़े लाम होवे मारा गेला उमर ढल जाई तो का पर बुढ़िया तो एक दिन जाए कि बाहर के पचहरिया बिस्तर पर बोल रहे हैं नाचते गाड़ी में चल जा नाचते देखिए राग भर में कोई वो गीत आइल बा एगो राधे श्याम रसियो गोलर ले राग भर में वही से हिट भई रहल उ का गोलर रहल ए सखी सैया रोज हरि गुण गावेला ए सखी सैया रोज हरि गुण गावेला अपने थक जाओ हमरो के थकावेला अपने थक जाओ हमरो के हरावेला ए सखी सैया रोज हरि गुण गावेला डब्लू बाबा गोला ने एगो बहुत पहले राग भैरवी में गीत न सबा जवा ते वरवक डोरे मन कर सखी भागी नहीं हरे कुछ न रह कन कोरे गमिया दिन रात हम दिया अब जोर सखिया दगा बजवा ते वरवक डोरे दगा बजवा ते वरवक डोरे सखी मन पर भागी नहीं हरे वही घड़ी हमारा गुरु जी गावत रहन भेंट होई फेर बोलत कवना तारीख के भेंट होई फेर बोलत कवना तारीख के अपन ठिकाना दे दो पाना पर लिख के अपन ठिकाना दे दो पाना पर लिख आज हमने के कौना माई के लगे बानी जा बंजारी भाई जौन जगत के माई होई बंजारी माई रसिया जी गोलर ले अपना 22-23 साल पहले हे माई अब तक कुछ माना भोर भोर कहतन बोइया के गोमारा से अंगनाली पोनी बोइया के गोमारा से अंगनाली पोनी जगमती चौका पुरवनी मैया जी यादव जी के पुतऊ से दूधवा मंगवनी यादव जी के पुतऊ से दूधवा मंगवनी रोवे से कहता है रोवे से यादव जी के पुतऊ से दूधवा मंगवनी यादव जी के पुतऊ से दूधवा मंगवनी दूधवे में खीरावा
खीरावा बनवनी मैया जी खीरवे के भोगा वाला गवनी मैया जी खीरवे के भोगावाला कवनी है मैया जी चलत घोड़े लागे पंजाबी मैया के आज के जब पर भैया संग सोता सुन भैया के अपना गुरु गोसैया के और धरती मैया के बोलो प्यारे बोलो सारे बोलो जय माता दी जय माता दी हरे राम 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 हरे हरे कृष्ण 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 हरे बंजारी मैया की जय हो काली मैया की दुर्गा जी मैया की जय हो रामचंद्र भैया की जय हो कृष्ण कन्हैया की जय हो बजरंगबली की जय हो जय जय श्री सीता ओम भूर्भुवस्सुः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ओम शांति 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 जल शांति थल शांति नभ शांति वनस्पति शांति प्रातः शांति